बिहार सरकार 17 करोड़ रुपैया के लागत से मातृभाषा के रूप में अंगिका के किताब छपबेलकै हन क्लास 1 से लऽ के 5 तक। लेकिन सरकार बदली गेलै थोड़ा सा बिहार में, इलिए ओ किताब डंप करी गेलै। तो अंग देश के 58,000 वर्ग किलोमीटर के क्षेत्रफल छै और अंगिका भाषा बोले वाला के संख्या छै लगभग 7 करोड़। हमर बिहार के मुख्यमंत्री जी के मालूम नहीं छै कि अंगिका इतना समृद्ध भाषा छै। अंगिका भाषा के पढ़ाई चालू करल जाए, अंगिका भाषा के सभी कॉलेज में पढ़ाई चालू करल जाए, अंगिका भाषा के अस्तित्व के बचाल जाए, अंगिका भाषा जिंदाबाद। नमस्कार, इस वक्त मेरी मौजूदगी है खगड़िया ज़िले के रेड क्रॉस भवन में, जहां पर आप मेरे पीछे देख सकते हैं काफ़ी संख्या में लोगों की भीड़ है। और इस भीड़ का मैं बता दूं आपको कि आज अंग अंगिका महोत्सव 2023 के रूप में आज मनाया जा रहा है। इन लोगों से जानने का प्रयास करते हैं, इसी भाषा में आज हम लोग आज इनसे बात करेंगे। अपने के की नाम छिके? हमर नाम किरण देव यादव। और अंगिका अंग अंगिका महोत्सव के केंद्रीय प्रवक्ता के रूप में छियै। आइ हमर आरके खगड़िया जिलामे बैठक रहे और बैठक में हमे आर निर्णय लेलिए हन कि 27-28 अक्टूबर के पटना में एक महोत्सव आयोजन होते, जाहिमे कि महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री मुख्य अतिथि के रूप में होते और पूरे बिहार के अंगिका भाषी सब कवि, लेखक, साहित्यकार, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता सब भाग लेते। हमे आइ निर्णय लेलिए हन कि अंगिका भाषा के मातृभाषा के द्वितीय सूची में 8वीं सूची में नाम दर्ज करबैके छै। साथ ही अंगिका भाषा के पढ़ाई सब स्कूल कॉलेज में होय, खास करके भागलपुर यूनिवर्सिटी में और मुंगेर यूनिवर्सिटी में, पूर्णिया, मधेपुरा, सुपौल जितना भी छै, खगड़िया, कोसी कॉलेज में भी अंगिका भाषा के पढ़ाई होय। एकरा लिए हमे आर आंदोलन कर रहल छियै। आइ हमरा सब लोग के खास करके देखैमे लगै छै कि अंगिका भाषा बोलैमे शर्म आबै छै, जबकि शर्म नहि आना चाही। अपने आर सब लोग जानै छियै कि जब बच्चा जन्म लै छै, जन्म होलाके बाद कुछ बड़ा होइ छै तऽ सबसे पहला भाषा बोलै छै माय गे। तो ई my शब्द जे बोलै छै ई अंगिका भाषा छियै, बोलचालके भाषाके अंगिका कहल जाइ छै। एहि लए करके हमर आरके मातृभाषा अंगिका छियै और अंगिका भाषा अभी अस्तित्वमे समाप्त होइके कगार पर छै। तऽ एहि लए के हमे आंदोलन करि रहल छियै, निर्णय लेलियै हन कि अंगिका भाषाके सुरक्षा करल जाय, अंगिका भाषाके विस्तार करल जाय, अंगिका भाषाके संरक्षण करल जाय और समृद्ध करल जाय, अंगिका भाषाके मजबूत करल जाय। जाहिर सी बात छै कि अंगिका भाषाके बचबे खातिर आज ई प्रोग्राम करल गेल छै। यहाँ एगो महिला छथिन, हिनका से हम बात करबै कि आइ अंगिका जे अंग अंगिका महोत्सव मनबैके की कारण छै, की कारण छै अंगिका महोत्सव मनबैके? हमे छियै संगीता चौरसिया और खगड़िया जिला के उपाध्यक्ष छियै अंगिका समाज के। तऽ आज जे बैठक होल छै मूल रूप से ई बात के लिए कि 28, 29 और 30 अक्टूबर के पटना में मुख्यमंत्री जी के सामने में हम सब महाधिवेशन करै जा रहल छियै और ओकरा में मूल रूप से ई मुद्दा उठायल जेतै कि हमे सब जे बिहार में इतना लोग सब लोग जे ई भाषा बोलि रहल छियै, बोलै छियै सब कोइ, लेकिन ई नहि जानै छै कि इएह अंगिका छिकै, जबकि पूरा बहुल क्षेत्रमे ई भाषा बोलल जाइ छै। लेकिन जेना हनुमान जीके पता नहि रहै कि हमे बहुत शक्तिशाली छियै, वैसे ने हमर बिहारके मुख्यमंत्री जीके मालूम नहि छै कि अंगिका इतना समृद्ध भाषा छै और एकरो 8वीं अनुसूचीमे दर्ज करैके चाही। मैथिली जे कुछ क्षेत्रमे बोलल जाइ छै ओकरा तऽ दर्ज कए देलकै, लेकिन अंगिकाके नहि करि रहल छै। और फिर केंद्र सरकारके भी ई योजना रहै कि अंगिकाके पढ़ाई यूनिवर्सिटीमे हुए, ओकरा लिए आदेश भी देलकै। बिहार सरकार किताब भी छपबेलकै, पहले तऽ 1 to 5 के लिए आ ओकर बाद जे छै 10वां तक के लिए भी किताब छपैले, लेकिन ओ सब किताब अभी भी रखल छै। कते दिन पहले की बात? बहुत दिन के बात हो गेलै, 2-4-5 साल बीत गेलै। लेकिन एकरा पर कोई भी कार्यक्रम आगे जे होय के चाही ओहि पर कोई संज्ञान नहीं लेल गेलै। मतलब कहे के अपने के यह अर्थ छै कि एकरा पर संज्ञान लेल जाय और अंगिका भाषा के कहीं न कहीं बचबै खातिर ई सब प्रोग्राम हो रहल छै। की कहै चाहै छियै अपने ई भाषा के लेकर? अंगिका भाषा हमरो अंग प्रदेश के भाषा छिकै, ओहिसँ तऽ ई बहुत प्राचीन देश छै, जहाँ अत्रि मुनिके ई देश छलै पहिले। बादके कालमे हम जानै छियै कि कर्ण ई देशके राजा होलै, वएह देशके हमरा आरके वासी छियै। यहाँके भाषा अंगिका छिकै। आज अंगिका बोलचालके भाषा बोली नहि रहलै, आज ई भाषाके रूप लेलकै। भाषा ओकरे कहै छै जकरो लिखित शब्दकोश हुए, जकरो लिखित व्याकरण हुए, लिखितमे हर सामग्री हुए, ओ भाषा कहलाबै छै। तऽ आज अंगिका बोलचालीके भाषा बोली नहि छिकै, बल्कि भाषाके रूप लए चुकल छै। एकर पढ़ाइ हो रहल छै, एकरामे PhD हो रहल छै, एकरामे आब प्रोफेसरके बहाली हो गेलै हन भागलपुरमे। PhD हो रहल छै ने? हाँ, मतलब, बजाते प्रोफेसर के बहाली भी हो गेलै हन भागलपुरमे। तीन गो प्रोफेसर भी बहाल होने अभी 2020 के बहाली में। अभी अंगिका में 4 गो एंकर के बहाली आकाशवाणी भागलपुर ने करलकै, स्पेशल रूप से पहली बार। पहली बार अंगिका भाषा के 4 एंकर बहाल करलकै। तब एहि सवाल ई छै कि अंगिका भाषाके पढ़लासँ हमरा बहुत फायदा छै, हमरो बाल बच्चाके भी फायदा छै। यदि द्वितीय राजभाषा बिहार सरकार बना दै छै एकरा अंगिकाके, तऽ हमरो बाल बच्चा छै भविष्यमे BPSC कर लगतै एकरा पढ़िके। ऐसनो नहि छै कि हीन भावना समझैके चाही। यदि अष्टम अनुसूचीमे भारत सरकार यदि दर्ज करै छै तऽ हमरो बाल बच्चा UPSC मे जाबऽ लगतै, DSP आओर DM बनऽ लगतै। एकरा पर भी ध्यान केंद्रित करैके चाही। लिखित साहित्य भी छै, सब कुछ छै, लेकिन सरकार के उपेक्षापूर्ण नीति के कारण अंगिका थोड़ा सा दबल छै। बिहार सरकार 17 करोड़ रुपया के लागत से मातृभाषा के रूप में अंगिका के किताब छपबेलकै हन, क्लास 1 से लऽ के 5 तक। लेकिन सरकार बदली गेलै थोड़ा सा बिहार में, इलिए ओ किताब डंप करी गेलै, ओ किताब वितरण के लिए स्कूल नहीं आबऽ सकलै। कहै के मतलब ई छै कि सरकार के जे 17 करोड़ रुपया पानी में चलि गेलै की? ओ पानी में चलि गेलै। यदि सरकार यदि नहीं वितरण करबेतै तऽ ओ किताब सड़ि जेतै, रखल रखल डंप कर जेतै कनिया। इसलिए सरकार ओकरा पर भी ध्यान दे, ओ किताब के वितरण के लिए स्कूल में भेजबाबै। अभी जे शिक्षक के बहाली एलै ओकरा में अंगिका के शिक्षक के बहाली नहीं होलै। ओकरा में भागलपुर मुंगेर में भी जोड़ि देलकै मैथिली के, जबकि किताब छपलै हन अंगिका के, आ मास्टर बहाल होतै मैथिली के। ई केना के पढ़तै विद्यार्थी? हमरा आरके तऽ मैथिली जानबे नहि करै छै, तऽ पढ़तै हमरो बच्चा केना? तऽ एकरा लिए अपने की करब? एकरा लिए हमरा आरके अंग अंगिका 2000 अंग अंगिका महोत्सव 2023 के माध्यम से मुख्यमंत्री के पास हमरा आरके मांग पत्र रखबै कि ई सब मांग के पूरा करो। मुंगेर यूनिवर्सिटी में पढ़ाई के सारा आदेश पूरा करल गेल छै, लेकिन पढ़ाई शुरू नहीं होल छै। यदि मुंगेर यूनिवर्सिटी पढ़ाई शुरू करी दै छै तऽ हमरा ई खगड़िया जिला के कोसी कॉलेज जे जहाँ छै, यहाँ भी MA के पढ़ाई होतै और यहाँ के भी बाल बच्चा अंगिका में MA करी के प्रोफेसर बने सकै छै। अभी हमें सांसद महबूब अली कैसर के मांग पत्र सौंपलिए हन सभी प्रतिनिधि मिलकर के, और ओकरा से मांग के लिए हन कि संसद भवन में सवाल उठबै और प्रधानमंत्री जे 17 करोड़ रुपया के लागत से किताब छपेलकै ओकरा स्कूल तक पहुंचाबै, स्कूल तक अंगिका भाषा के पढ़ाई धरातल पर चालू करे, ई हमर के मांग छै। हमे कहै लए चाहै छियै कि अंगिका भाषा कोनो नया भाषा नहि छै। पहली ईस्वी से लए कऽ 14वीं ईस्वी तक पूरे एशियाई देशमे अंगिका भाषाके डंका बजै रहै। एकर पुराना किताब बहुत रखल छै, लिखित और अलिखित दोनों रूपमे। आइ खुन देखियौ अंग देशके 58,000 वर्ग किलोमीटर के क्षेत्रफल छै और अंगिका भाषा बोलैवलाके संख्या छै लगभग 7 करोड़। ऐसन स्थितिमे हमे सब बोलि लै छियै अंगिका भाषा बढ़िआँसँ, लेकिन दुर्भाग्य इएह छै कि लिखै लए जब कहै छै, लिखैके बारी जब आबै छै ने, तऽ कोइ लिखै नहि पारै छै अंगिका भाषा। दुर्भाग्य छै हमर के। एकरा लिए की करल जाय? एकरा लिए हमे सब जे छै अंगिका समाज के लोग जगह जगह पर आंदोलन कर रहल छियै भारत सरकार से, बिहार सरकार से। आप जो है अंगिका भाषा के संविधान के 8वां सूची में एकरा दर्ज करो और दर्ज करला के बाद प्रत्येक स्कूल में, प्रत्येक कॉलेज में ई भाषा के पढ़बो और जितना छै रेलवे स्टेशन, सरकारी कॉलेज, सरकारी कार्यालय सब में अंगिका भाषा के लोग होइके चाही। अंगिका भाषा में स्टेशन पर उद्घोषणा होइके चाही, जेना होइ छै बंगला में, पंजाबी में, वैसे ना उद्घोषण करतै कि हे हो भाई फलना ट्रेन आ रहल छै, एते समय में यहाँ से यहाँ जैतै, तो सब तैयार रहो, एना उद्घोषणा होइके चाही। बिल्कुल बिल्कुल। तऽ देखलिए अपने, सुनलिए कि केना केना समस्या हो रहल छै। अगर भाषा सही रूप में होतै तऽ रेलवे स्टेशनों पर जे बोर्ड लगल रहतै, कहीं ना कहीं ओकरो में कहीं ना कहीं नाम दर्ज करबै के लिए बात सामने आ रहल छै। अपने की बोलै लए चाहै छियै? हमे बोलै लए चाहै छियै कि अंगिका भाषाके जे छै 8वां सूचीमे दर्ज करै। अगर दर्ज नहि होतै आंदोलन तऽ पूरे बिहार स्तर पर जे छै उग्र आंदोलन होतै। और सरकारके झुकै लए पड़तै और मानै लए पड़तै। और आगे ओकर जे छै अंगिकाके रणनीति छै कि यंग देश घोषित करै। ठीक छै, शुक्रिया। अपने एडवोकेट छियै पेशा से। जी। तऽ अपने की राय दै छियै एकरा पर? हमरा 8वीं अनुसूचीमे ई भाषाके जोड़लो जाय, किएकि बिहार और झारखंड और बंगाल ई तीनों राज्य मिलाके लगभग 22 गो जिला जे छै एकर भाषाके प्रयोग करि रहलो छै, लेकिन एकरा कोइ वैल्यू नहि दे रहल छै सरकार, जकरा कारण कि मात्र 6 गो जिलामे मैथिली बोललो जाइ छै और ओकरा जे छै 8वीं अनुसूचीमे जोड़लो गेल छै। ओकरा पढ़िके विद्यार्थी प्रोफेसर IAS IPS ई सभी बनी रहलो छै। और जिलामे हो रहल छै ई 22 जिलामे ई बोललो जाइ छै भाषा, लेकिन एकरा साथ दमनकारी नीतियों के अपनाय के सरकारो जे छै एकरा फेंकी देलो छै और ओकरे खातिर हमे आंदोलन करे के लिए तैयारी करी रहलो छियै। अक्टूबर के 28-29 के बिहार के राजधानी में जे छै हमे आंदोलन के हुंकार फूकबै और कोशिश करबै कि हमर मांग के पूरी करलो जाए, जकरा से कि ई क्षेत्र के भी विकास हो जाए। कारण कि कोई भी क्षेत्र के विकास हो तब होते जब वहाँ के मातृभाषा के विकास होते, तभी ओकर विकास संभव छै। अंगिका भाषा वास्तव में मीठो छै और हम एक गीतकार के रूप में, कवि के रूप में अंगिका भाषा ही लिखै छियै बराबर। तऽ हम 2 लाइन सुनबै छियै अंगिका गीत। जहिनो सूरज जहिनो चंदा जहिनो आसमान, अपनो अंग देश महान, अपनो अंग देश महान, अपनो अंग देश महान। बस। केहन लगलै ई गाना? बहुत अच्छा, इतना नीक लगै छै, लगै छै कान में शहद घोल के जा रहल छै। और हम केहन लगलै ई गाना? बड़ा सुंदर लगलै, बड़ा सुंदर लगलै। अपने केहन लगलै गाना? गाना सुंदर। अंग देश अंगिका भाषा हमरा सबके मातृभाषा, ई अंग देश के भाषा ही अजीब छै। एगो गीत एक लाइन खाली कहै छियै, अंग भूमि सुंदरता भूमि, अहिनो देश धरती में पैबा नहीं, अंग भूमि सुंदरता भूमि, उत्तर में हिमगिरी छिकै, दक्षिण में गिरकुट गोर लगै छै, मध्य में गंगा बहि रहलो छै, मध्य में गंगा बहि रहलो छै, स्वर्ग में एकरो न उपमा कहीं, स्वर्ग में एकरो न उपमा कहीं। कोरोना काल में एगो कविता लिखले रहियै गीत, वएह 4 लाइन सुनबै लए चाहै छियै। चीन के संग संग दुनिया भेलै जियान गे बहिना, लेलक कोरोना सबके जान। चीन के संग संग दुनिया भेलै जियान गे बहिना, लेलक कोरोना सबके जान। पैदल चल चल मजदूर भागे, संग में बीबी बच्चा गे, संग में बीबी बच्चा। भूख प्यास के मारल लगबे, गले में फांसी फंदा गे, गले में फांसी फंदा। एक एक अंगल तड़प तड़प के गेलै हजारों जान गे बहिना, लेलक कोरोना सबके जान। चलिए, बहुत बहुत शुक्रिया। ये है अंगिका गाना जो आपने सुना है, कोरोना के ऊपर बेस्ड है ये गाना। कोरोना जब महामारी आई थी तो ये गाने काफी प्रचलित कहीं ना कहीं हो। अंगिका भाषा के द्वितीय भाषा में दर्ज कर बिहार सरकार हो, तब हो तो तोहरो कलियान हो। अंगिका भाषा बहुत मीठो लागै छै बिहार सरकार हो, सबके मन में अच्छा सब सोहाई हो। चलिए, तो ये है अंगिका भाषा की खूबसूरती और अंगिका भाषा की मिठास जो आपने सुना है। फिलहाल आप अपनी राय और प्रतिक्रिया ज़रूर दीजिएगा कि जो भाषा 22 ज़िलों में बोला जाता है उसको कहीं ना कहीं संविधान के दायरे में रखते हुए उसको एक 8वीं सूची में दर्ज कराने की मांग उठी है। और अंगिका भाषा के बारे में आप अपनी राय भी ज़रूर दीजिए कमेंट बॉक्स में। क्या बोलना चाहेंगे आप? जी, हमें आनंद भूषण श्रीवास्तव इस संस्था के अध्यक्ष के नाते कहल चाहब कि अपन देश में भाषा के बार छै, समझो आसार छै, आ हिंदी उर्दू के संगे संगे अपन अंगिके महान छै, अपन अंगिके महान छै। चलिए, बहुत बहुत शुक्रिया।